मन्ने भी टेम दे दिया कर भाभी। ईब तो तेरा ब्याह हो गया, कम तै कम ईब तो मेरा पांडा छोड़ दे। नू ना छोड़ूं तेरा पांडा, अर ब्याह भी तेरे कहे तै करया है। मन्ने तो सही ए करया था, घर के भी नुए चाहवैं थे कि तेरा ब्याह हो जावे। अर तेरा ब्याह भी हो गया। अर ईब भी तू बहू वाला हो गया, संभल कर रहा कर। घणे मजे ना ले, नू कहा रै, नया दो दिन, पुराना सौ दिन, अर तेरे में तो भी मेरी जान बसै है। पुराणी चीज होए पाछे दो ए दिन भाया करे, नई नई ए भाया करे रोज रोज तो, या बात ना भूलिए। मेरी खातर तो है ना, नई भी तू है और पुराणी भी तू है, सब कुछ तू ए है। अच्छा, इबे ए बोले ये बात तो, जद उसके धोरे बैठण लाग जागा, उठण लाग जागा, बात करण लाग जागा, वा बात तो अलग ही है। नैना, के बात करण लाग रही है? जो बात तेरे में है ना, उसमें कोनी। अर तू तो मेरी जान है। अच्छा, जान सूं, नू तो बता दे, और कितने दिन हूँ? तेरा मेरा तो जन्म जन्म का प्यार है, अर जन्म जन्म नी, सात जन्मां का प्यार है। अच्छा, वो ही सात जन्म के, जो तने उसकी गेल्या सात जन्मां के वादे करे हैं? पागल, लोक दिखावा ब्याह करया है, तो भी तन्ने कही जिब। मैं तो कहूँगी, मैं तो चाहूँ हूँ तेरा भी घर बस जा। काल नू ना कहवे, खुद तो ब्याह करके म्हारे घर में आ री है, अर मन्ने देख। फेर मेरे तै कोसी दूर थी तू, तेरे कहे तै करया है मन्ने। चल कोई ना, जा संभाल ले अपनी बहू ने, बैठी होगी तेरी बाट में। नैना, नू दूर ना करे, किसे ने ठीक कही है, ओए उसका राम जिसमें मन बस जा। हाँ, मन्ने बेरा है, इब तो वो ही तेरा राम है। ये कड़वे कड़वे तीर ना मारै बातां के। चल, बैठ के बतलावांगे दोनों जने, पाछे जांगा उसके धोरे तो। इब उसके धोरे जाणा ठीक लागेगा, जा उसके धोरे, और मैं ल्याऊँ थारे ती ठंडा। असल में देवराणी है मेरी। वा चाहे कुछ भी हो, मेरी पहली अर आखरी पसंद तू है। कोई ना, इब तो वा भी इस घर में है, वा भी पसंद बन जावेगी। सुन तो, नैना। के बात, सोई कोनी है तू? आ गए थम? मैं तो थारी ए बाट देखूं थी। कित रह गए थे? सो जा यार, मेरी के बाट देखणी थी। नींद ना आवे थी। तो नया नया घर है, आहिस्ता आहिस्ता आदत पड़ जाएगी तने। या बात तो है, अर नए नए घर में कित नींद आवे थी ज्यातै, अर मैं तो थारी ए बाट देखूं थी। देख, आज आज की तो बात है कोनी ने, आहिस्ता आहिस्ता समझ जावांगे एक दूसरा ने, और डाल ले अपनी आदत। ठीक है, बाकी थमने मैं पसंद तो हूँ ना? आदमी के गुण पसंद होया करे, रूप पसंद ना होया करे। और सुन, भाभी का ध्यान राखिए, उसने बहुत केयर करी है मेरी तेरे आण तै पहले। मेरी खातर इस घर में जो कुछ है, वा ए है। बहुत इज्जत करूँ मैं उसकी। ठीक है, चिंता ना करो थम, मैं अपनी ओड़ तै तो कोई शिकायत ना आण दूँ। तू शिकायत ना आण देगी ना, मैं भी किसी बात में शिकायत ना आण दूँ तने। ध्यान तै जाइयो। मैं तो ध्यान तै जाऊंगा, तू भी ध्यान राखिए माँ बाबू का। कदे आड़े जांदी सांखी ना दो। ठीक, अर अपना? हैं? अर अपना? के? ध्यान। हाँ। वो ड्यूटी पर जाऊँ था, ब्याह ब्यू का सब किम सलटा दिया, हिसाब किताब है, इब संभाली जाइयो। ठीक सै बेटा, काम तो न्यू चाले जागा, संभाल लेंगे। खाण पीण की जो सामान घालणा था, घाल दिया के सारा? हाँ माँ, सारा डाल दिया। और बेटा, पूछा पाछा फोन कर दिए और पीसे पासे संभाल के राखिए। आजकल शायद सौदा काट दें, देर कोन लगांदे लोग। भाई, रोला ना करिए घर में, बालकां हाथी दाऊं, व्यवहार बनाई राखिए। हाँ भाई, मैं क्यों रोला करूँगा? टेंशन ना माने तू। आज छुट्टी छाटी आज तकाजा ना करिए और लेण का। अरे मेरा कहण का वो मतलब कोनी, मैं नू कहणा चाहूँ कि मैं छोटी मोटी बात हो जा ना तो घर ने सुलझा लियो, कदे अगले घर ती बात पुचा दो। ठीक सै? अर माँ, कोई काम नहीं आवे ना तो आराम तै बोल के समझा दिए, कलेश ना मचा दिए बस। अरे कलेश क्यां खातर करूँ थी कि मैं काम ना भी आवे बालक ने, कोई बात नहीं, प्यार तै समझा दूंगी। आज ती पूरा गाम में अपणा घर का नाम सै, बदनाम ना कर दियो, थारे ऊपर छोड़ के जाऊँ सब किमे। बेटा तू चिंता ना कर, कीड़ी का भी फुड़का कोन्या हो, ठीक सै? अरे वो हलवाई का टेंट आला का हिसाब कर दिया था, पत्तल पुचाण का काम तेरा है, कदे बाबू ने दुखी करे। भाई, तू चिंता ना माने, तू तेरी ड्यूटी ने संभाल, घर ने मैं आप संभाल लूंगा। थम क्यां तै इसके गेल लाग रहे हो? इब समझदार हो गया वो, सारे काम अपने आप संभाल लेगा। ठीक है बेटा, बहू तो इब घर की सोच मत ना करया कर। सोच तो साची हो जा माँ, एक महीना पाछे घर छोड़ के जाण लाग रहा हूँ। अर सुणे, बालकां ने किमे चीज की जरूरत पड़े ने तो कमी महसूस नहीं होण देगी, ठीक सै? सारी चीज आगे तै आगे राखणी है। ठीक। ठीक है, चल, ट्रेन का टाइम हो रहा है। बड्डा हो गया, जेठ जो बण गया। बेटा, दाऊ जाइए, हैं? और पहुँच के फोन कर दिए। ठीक सै माँ। छोड़ आऊँ बाबू भाई नै मैं। हाँ, छोड़ आ भाई, गाड़ी का भी टाइम हो रहा सै। चलो बाबू, थारी रोटी घाल दूँ। ठीक सै बेटी, घाल दे, रोटी खा लूँगा मैं भी। ठीक। माँ, मन्नै थारे तै काम था। हाँ बेटी, बोल। वो जो मेहमान रह रहे हैं, उनकी मिठाई मुठाई बंधवा दो, और मन्नै तो बेरा कोनी, फिर भी कितनी किस्त देणी है, आपनै ज्यादा बेरा है। कोई बात नहीं। ले स्याणी, मौज होगी भगवान की दात है, दोनों बालक लपेटे गए, गंगा नहाए होगे। ठीक कहो, न्यू अपनी भी जिम्मेवारी पूरी होगी। इब न्यू सोच कोनी रहोगी, ना तो आजकल है ना रिश्ते होंदे भी कोन्या। अरे परना पकड़ मांडणा है, खुंड के खुंड है। इन्हें गुट्ठी पर आ जाए, दो दो पहर लियो, म्हारे बालकां के रिश्ते करवा दियो। रिश्ते सैं कोन्या, रिश्ते तो नौकरी आळां के आजकल। ठीक कहो, और ऊँ भी छोरियां की कमी हो रही है, और छोरी है ना, छोरियां तो भी घणी पढ़ां सै इब। तो छोरे हांडैं आजकल, तन्नै बेरा है, और छोरी तो किताब लेके दिन रात एक कर दे हैं। तो आपकी जिंदगी बनाणी सै, न्यू हांड के टाइम पास तो किमें होणा कोनी। बेरा है, पढ़ लिख के पायां पर खड़ी हो जाओगी तो जिंदगी बन जाएगी, अच्छा घर बार मिल जाएगा, किसे का भरोसा कोनी रहवै। या तो सै, जिबे छोरियां की इज्जत सै, छोरियां तो खुद नै घटा रखी अपनी इज्जत। ठीक। खेत का भी कौन करेगा, खेटिंग ना पड़े। खेत का तो आजकल कर के राजी कोनी। क्यों? गाम में तो काढो है ना, पहले तो है ना लुगाई डाठा मारया करती री, छोरे भी न्यू डाठा मार के लिकड़ेंगे, जणो कदे गाम में काले ना हो जावां। पर मैं तो कई बड्डा पे देखूं सूं, बयान के सौदा, ये बालक सैं ना, ये भी आड़ै तै लेके आड़ै तक ये जराब सी पहरैं हैं, बता। आदमी के काम जराब पहरण का ही डाल के, बोले काले कोनी होंगे। मौत तेरा भला हो जा रहा है, एक छोरा तक होता, कॉलेज में जाता वो। तो फिर सारे ही पहरैं सैं तो काले होण के मारे, कदे म्हारे हाथ किते तो काले ना हो जा। पहले कोई सोच्या करता, किसे नै न्यू बेरा था काला हो जाएगा, गोरा है, कोई मतलब ना था, सिर्फ काम तै ही मतलब रहा करता। अब इन सारी उम्र काट दी खेतां में, खुड पाड़ पाड़ के ना। हमने कदे बस ये लतड़े मिल गए टेम पे, ये बहुत बड़ी बात है। तो पहले तो टेम में न्यारे थे, और बखत तो वो ही था। इब आजकल ये फोन इसे हो गए कि मैं न्यू कहूँ सूं, घर में चाहे कै आदमी हो, एक दूसरे के धोरै बैठ के बतलावां ही कोनी सुख दुख की। अरे मैं तन्नै कहूँ सूं, बहू आई सै ना, बड़ा चोपड़ो के राखी, जो ना काम करणा हो ना, तो अपना काम कह के करवा लिए, बता दी नहीं आओ तो किमें काम। थम भी किसी बात करो हो, न्यू बताओ, बडली बहू आई, जब उसते भी तो काम सिखाया होगा, या के मन्नै भुंडी लागै सै, इसनै भी सिखा दूंगी। स्याणी, बहू कोन्या, बेटी बना के राखी। बात तो तेरी सही सै, बड़ी तै इतना घणा ए काम सिखाया, और इसनै सुथरी ढाल राखी है, कदे लोग हंसाई हो जाए। लोग हंसाई क्यों करवाऊंगी, मन्नै भी बेरा सै, जब नया नया बालक घर में आवै, तो एकदम है ना घर का हेर फेर का कोनी बेरा हो, ढाला तो पड़दी सी पड़ेगी, सीख लेगी। हाँ, या बात तो सही कह सै। और मैं तो एक और कहूँ सूं, ये भोरे बच रहे सैं ना, बांट दी पड़ोस में सारे। ठीक सै, गर्मी है, खराब हो जाएगी मिठाई, के काम आओगी? ना, ना, फिर के काम आओगी, किसे का मुंह पड़ जाएगी तो अच्छी बात सै, सांझ के दे आऊंगी। और घर रह रहे सैं तो। एक वो बाबा मंदिर में आ रहा था ना, उसमें और घाल दी पॉलीथीन में, ओड़ै भी दे आऊंगा, आदमी बैठे रहे, उसके अंदर खा लेंगे। ना, ठीक सै, दे आइयो। और बाबा भी अच्छा आया था, न्यू बोल्या, क्यां की चिंता ना करे, तेरे छोरा रिश्ता हो जाएगा। और ना न्यू कह देगा, भोरे लाडू ही ना खुआए उसने। ठीक कहो, our new कहा करें। ये भी वाहे बात सै, भगवान का नाम पर बैठे सैं, तो उनका ही रूप सै, जो मुंह तै लिकड़ै, साची ही लिकड़ै सै। हाँ, या तो सै, साधु संत क्या की माया न्यारी हो सै। मैं जानता नहीं, या बात कहा करता मैं इसने, बाबा छोरा कितने कितने रिश्ते की बता। न्यू बोल्या रै टेम आण दे, सारे काम सुथरे हो जाएंगे तेरे। ठीक कहा करें सैं, दिन के कदे टल्या करें सैं। फिर चलो, इब तो नहीं फ्रेम होगे, थोड़ी सी शांति सी होगी। हाँ, काम बन गया सुथरी ढाल, या सोच तो मिट गई। अरे, या तो सोच घणी ही थी, और भगवान ने चोखी लाली राख दी अपनी। और वो नीने रामकिशन भी कहो था, न्यू कहा था कि म्हारे भी छोरे का रिश्ता करवा दो रे। मखा कह दूंगी थारे भाई ने। इब नई नई रिश्तेदारी जोड़ी सी ना आगे, इब ठीक कोन्या कहने। थोड़े दिन लिकड़ जांदे, फिर जिक्र करांगे। ना न्यू कह देंगे, "ए भाई, एक तो दे दी, भी एक और मांगे सैं ये।" ना, ना, इबे न्यू थोड़े दिन बरत लिया रिश्तेदारी भी, और फिर रिश्ता करवाना चाहिए। और? ठीक कोनी। जीजी, राम राम। राम राम। हरीश कित है? वे तो सोण लाग रहे हैं। क्यों? इब तो ही सोण लाग रहे हैं? हाँ। टाइम तै सो जाओ और। इतनी वारी, काम पे भी जाणा हो उसने। ना जीजी, वे तो टाइम तै सो गए थे रात नै, पर इब उठे ना है। मन्नै तो कई बार ठाण की कोशिश कर ली। हाँ, हाँ, वो तो बेरा ही था मन्नै, उठे कोनी वो, उसनै आदत मेरी हो रही है, क्योंकि रोज तो मैं उठाऊँ उसनै सवेरे। तो जीजी, इब तो आदत बदलनी ए पड़ेगी, इब तो उनका ब्याह हो गया। तो फिर धीरे धीरे जाओगी आदत। कोई बात ना। कोई ना। नू बताओ मेरे तै काम के करणा है, मन्नै तो नू भी ना बेरा रसोई की तै। रसोई तो देख या री, जाके देख ले सामान समून, मैं इब आई सूं हरीश नै ठा के नै। अच्छा, फिर आ जाओ गेला, उठ जाऊंगी आराम तै। नू बता दो के बनाणा है आज। भिंडी धरी है फ्रिज में, भिंडी बणा लियो। ठीक है। चल, मैं ठा दूँ हरीश नै, उसनै काम पे भी जाणा है। हरीश, हरीश। सो लेण दे नै। हरीश। हाँ, भाभी, तू आजा, बैठ जा। के बात, वारी उठण लाग गया? वारी के उठण लाग गया? तू तो दूर दूर रहण लाग गी। तन्नै मेरै इसी फांसी घलवा दी, किते जोगा कोनी छोड़्या तन्नै मैं। अच्छा, चैन की नींद भी सोवै है अर फांसी भी घलवा दी। नू क्यों ना कहता, इब तो मैं राजी सूं, मेरा ब्याह हो गया। नैना, के बार बार ब्याह की रट लगा राखी है, मेरी दुखदी रग नै ना छेड़ै। अच्छा, सारी सारी रात सोता भी कोन्या अर फिर नू भी कहवै, मेरी दुखती नस पे हाथ ना धरै। नैना, फालतू बात मत करै। 10:30 बजे तेरै बारणै आगै बैठा था के नै, 3 बजे उठ के आया हूँ, कुआड़ क्यां तै कोनी खोले? अच्छा, मन्नै नू लागै हरीश, तेरी आंखां गेल्या तेरा दिमाग भी खराब हो गया। मन्नै तो नू सुणी थी किसे पै के तू जल्दी ही सो गया था। जिस पै तन्नै सुणी थी नै, उसनै सुआ के फेर लिकड़या था पां दाब के नै। अच्छा, पैर भी दाबण लाग गया के इब, इतने बुरे दिन आ गए। सारा तेरे खातर करण लाग रहा हूँ, जो मन्नै पैर दाब दाब के सुआणी पड़ै टेम सर। चलो, किसे के तो भाग खुले, जो रात नै पैर तक दबै हैं। थोड़ी बहुत का तो टेम मिल्या है, इसनै तू न्यू ए खो देगी बातां में। इब आ ले मंदिर में तै, वा प्यार की बतला ले माड़ी ढंग तै। कौन कहवै तन्नै वा मंदिर में जा रही है? रसोई में जा रही है, काम करै है घर का। मेरे तै तो नू कह दे, बखत उठ के मंदिर में जाऊंगी सवेरे। अच्छा, मतलब जनाब जी, सवेरे बखत उठ के बतलावै सै, मीठी मीठी बात करै हैं। अरे कह के गई थी। चलो कोई ना, गेल चला जाता उसके मंदिर में। चल्या तो जांदा मैं, फिर तेरे धोरै रहणा जरूरी था मन्नै। सोचै के, ढंग तै बतला ले। ढंग तै बतलाण वाली या तो रही है, मेरी के जरूरत सै? उसनै छोड़ तू, ये गेट बंद करके आ एक बारी। माँ राम राम। राम राम बेटा, जीमती रहो, भगवान थारी जोड़ी बनाए रखे, कमाई में बरकत दे भाई, भतीजां की जोड़ी बनाए रखे, सदा सुहागण रहे। कित जा रहे थे थम? मैं तो तेरी ताई धोरै चली गई थी। अच्छा, मैं तो रसोई में गई थी, मन्नै तो कुछ भी चीज कोन्या पाई। अर जीजी ऊपर कमरे में लोटी है, तो फिर उनतै कहणा अच्छा ना लाग्या। थमनै ढूंढूं थी, थम भी कोनी पाए। बेटी, तेरी बेबे नै रुक्का मार ले, our new तो मन्नै बेरा सै, नया नया घर में है ना, न्यू ना बेरा पाट्या करै है के सामान कड़ै धरया सै। हाँ माँ, एक बार बताण की ढील है बस, फेर ना पूछूं दोबारा, फेर तो अपणे आप कर लिया करूंगी, थारे तै कहूं ए कोनी। बेटी, इब्बे तो तू बाळक सै, अर एक दिन होया है ब्याह नै, काम करण का घणा टेम पड़्या सै, करी जाइए। अर तेरी जिठाणी रही अर मैं रही, इब्बे तो मैं भी काम करण जोगी सूं, बूढ़ी ना होई सूं जमा ए। तो माँ, फेर मैं के इस घर में हाथ पै हाथ धर के बैठी रहूं के? मन्नै के कुछ काम ए कोनी करणा? काम कर लिए अलग अलग, पहली सीख ले कौन सा काम कोड बर करणा सै। ये बात जीजी कहवै, अक ना मेरे देवर नै तो इतना मैं ना ठाऊंगी, इतना उसनै आदत ए कोनी। इब तो आदत गेरनी पड़ेगी माँ मेरी भी थमनै। अर वो उठ्या ही ना सै के? ना, मन्नै तो कई बार ठाए थे, ना उठे। अगर इब उठ गए हों तो बेरा कोनी, जीजी गई थी उन्नै ठाण। कोई बात ना बेटी, तू जगा दे अर पहले चाह बना के ले जाइए, उठदे ए चाह पियोगा वो। अच्छा। हाँ। तो मन्नै इस बात का बेरा कोनी था ना। कोई ना, इब बना दूंगी चाह, थारी भी बना दूं? हाँ, बना दिए दो घूंट। इबे लासी ल्याण गई थी, वो बिलोई ना थी, टेम लागेगा तो इतणै चाय पी लूंगी। तो अपणे भैंस रही, दूध कोनी देती? बेटी, कोनी दिया सांझ नै, हैं, इब वाए बात सै, जेठ का महीना है, इसा ए देगी, कदे दे देगी, कदे टाल कर देगी, खड़ न्यू खाओगी। अच्छा माँ, ठीक है फिर तो। अर थमनै बता दूं, मन्नै तो ये दूध लासी की भी आदत कोनी, अर ना मन्नै पसंद। क्यों बेटी, दूध लासी तो पीणा चाहिए, अर ऊं भी अपणा तो घर का है, मोल थोड़ी ल्याणा पड़े सै, तो पिया कर। ना माँ, मन्ने पसंद कोनी, अर ना मन्ने आदत। अगर मेरा इतना जी करया करे ना, तो मन्ने खीर पसंद है, मैं खीर बना लिया करूँगी। कोई ना, फिर शाम ने खीर बना ल्यांगे। ठीक है, और बाकी बाबू भी ना दिखे, मैं तो बैठक में भी देख के आई थी, मखा पैर छू आती। तन्ने बेरा ए सै, वो बाहरणै गया। अरे तेरा पाछे न्यू सोचा, नई नई बाळक सै, घूंघट में दुखी होवेगी, ज्यां तै बाहरणै चल्या गया। अच्छा। रीना ने तो आदत पड़ रही है। हाँ, कोई बात ना, आ जाओ फिर भीतर एक बार रसोई में, बता दो मेरे तै के चीज कड़े धरी है, मैं चाय बना लूँ इतने। चल तो। आ जा। हाँ भाई। हाँ बाबू। कड़ै ले जाएगा इसका कपड़ा मार के गाड़ी ने? या तो सर्विस करवा के ल्याऊंगा, और ऑटो मार्केट में पनीर सतीश आ रहे हैं, उनतै मिलना है। ये बहाने मारने तो छोड़ दे और काम कै लाग जा। किम्मे कोनी तेरा पोनी दो रहा है, ठीक सै? ये बहाना मारे सै, मन्ने सारा बेरा तेरा। वो तो सुसरा आवारा हो रहा है, तन्ने और रिसाए कर देंगे। दो तीन काम सै बाबू, भाई ने पीसे भेजे हैं रोहित ने, वो भी कढ़वा के ल्याणे बैंक में तै। रोहित पैसे घालन जी में तेरे फोन करया करे। बाबू, इब तेरे धोरै ना करे, मेरे धोरै कर दिया तो के जुल्म हो गया? इस गाड़ी ने बेचूंगा जिब पैंडा छुटाएगा, ठीक सै? गाड़ी बेचण की ना कह बाबू। और काम तो करता कोनी, पहले तो एक पेट था, इब तो दो पेट हो गए। कमा लो, इब हम कमाए जावां के? लाग जी, मैं काम की करूंगा बातचीत। दुनिया के बालक कमावैं सैं, परले पाने में भी इसी गाड़ी ले रखी छोरे ने, सोनू ने, देख ले। और ओड़े जा है भ्याणी बस स्टैंड पर लगा दे, नरी बुकिंग की गाड़ी वो करे सै। ओड़ै गाड़ी बुकिंग मारण की ना होंदी बाबू, कैंटीन का ठेका मिले इसते बढ़िया तो वो ले लूंगा। फिर वो ले ले, किमे तो कर लियो। कर लूंगा बाबू मैं। ना रे भाई, तो जमानी तो हराम मारी है भाई। लेकिन मैं पीसे ले रहा, दे दे बाबू। शाबाश, तेल के पैसे भी मैं दूं। हैं? शाबाश, तेल के पैसे भी मैं दूं। अरे कम तै कम इतने पैसे तो रखा करो, इसमें तेल फुकवा दियो, वो भी मैं दूं। बड्डा रहा, हाँ। बड्डा भाई रहा बाबू, कमाण ने, खेलण खावण की उम्र सै मेरी तो। बड्डा भाई तेरे साथ इतना नौकरी करे सै, और घर ना आ गया ना, वो घर संभालेगा, तेरे तो पैसे कौन देगा, कदे सोचता हो? कोई ना बाबू, जिब की जिब देखांगे। घणे तो लिया, 2000 रुपये दे दे मन्ने। कुर्ता गोज में सै, ले लिए। ठीक है। ना मन्ने बेच आओ किते। इसी बात ना करया कर बाबू। इसी बात ना, लाग जाए इसी कर, अपने चाल पड़े सै हैंडल मार के, ले भाई, पानी तो चाल रहा है। काटू मारे आंधी इस गाड़ी की, फिर बेरा पटेगा ही ना। भुंडा घाम हो रहा कति, इसी भुंडी धूप में कति लिकड़न ने जी नहीं करता। इन्हें ना के बात धोरे धोरे का जा है, कति दिखना बंद हो रहा है के? एक कड़े धोरे धोरे तै काम के चक्कर में ध्यान ही ना पड़या। इसी कुण सी कमेर में टूट रही है? इब तो ब्याह ने भी होए बतेरे दिन हो गए, और काम का तो बहाना होया करे, आदमी ना मुंह फेर के नू धोरे धोरे के लिकड़ जागा। के करूँ बेबे, घर में तो सौ काम हो जावे, और मेहमान इब गए हैं, रुके रहे थे जबकि। कोई ना, मैं तो मजाक करूँ थी, मखा धोरे धोरे का जा ले, दिखी ए ना होगी। कोई ना, ब्याह तो ठीक ठाक निमट गया होगा फिर। ब्याह तो जमा निफराम निमट गया। तू बता, राजी खुशी तो है ना? मैं तो राजी खुशी, फिर इब तो तेरे देवर का ब्याह हो गया, इब तो पैंडा छोड़ दियो उसका। मेरी बात सुन, दूसरे के घर में ताक झांक करनी छोड़ दे, ना तो दूसरे के चक्कर में तेरा जरूर उजाड़ बैठेगी। यो तो तेरा बहम है जो म्हारा उजड़न की कहे तू। म्हारे इसे लक्षण ना है, तू अपने लक्षण देख ले और मेरे देख लिए। और मैं तन्नू ये कहूँ, बस लेण दे उसका भी। आजकल लोग ना खबरां पे कम ध्यान दे हैं और थारे घर की बातां पे ज्यादा ध्यान रखे हैं। तो या तो मैं कहूँ हूँ, जिनका घर अच्छी तरह बस रहा हो ना, बर्तन का भी खुड़का ना हो, उनने के चर्चे घणे चाल्या करे, क्योंकि दुनिया देख के तो राजी है कोन्या। अच्छी दाऊं तू बसण देगी जब तो बसेगा। म्हारा तो बस रहा बेबे, अपने ने संभाल। ये बर्तन खुंडे खुंडे हांडे लाग रे, तेरे बालकां ने देख लिया कर, हांडे जा नालियां में हाथ मारते। म्हारे तो बर्तन ही खिंडे हांडे हैं, थारी तो सारे गाम में इज्जत खिंडी हांडे है, उसने देख ले ना। चलो, तन्ने बता दी कि म्हारी इज्जत खिंडी हांडे ना, मन्ने तो बेरा ही ना था कि देवर भाभी जब प्यार तै रहे तो उनकी इज्जत भी खिंड जाया करे। वो तो मन्ने बेरा है, जिसा देवर भाभी का थारा रिश्ता है, और पूरे गाम ने बेरा है, समझ गई। और मेरे में इतनी हिम्मत ना, मैं तेरी गेल्या माथा मारूंगी। मन्ने तो समझानी थी, वा दी समझा, तू दाऊं उजाड़ के बैठेगी अपना भी और उनका भी। और समझ जाएगी तो तेरी भलाई है, ना उजड़ा तो थारा पड़्या ही है। कोई ना बेबे, म्हारा तो उजड़ा ए सी, अपना काम कर जा। मैं तो अपना काम मैं करूंगी, संभाल ले अपने घर ने। ज्ञान कम दिया करो, अपना तो बसा कोन सकते, खुद का उजड़ा पड़ा, दूसरे ने शिक्षा देवे, लखण ए कोन्या दो आने का भी। इसका तो सुआ लगाना पड़ेगा। के देखण लाग रहा है इसका तू? की होगी? किसा भाजम भाज हो रहा बेटा? किसा भाजम भाज हो रहा हूँ। राजवीर का छोरा खेत में जा रहा था। हाँ। सांप लड़ गया। अच्छा रै। देख के उल्टा कालजे कहण लाग रहा है, अच्छा रै। तेरा जमा ए न्यू अफसोस ना होया? अफसोस तो सै भाई, और के रो के दिखाऊं? ताऊ, वो एन मजाकां नै बंद भी कर लिया कर, मैं सीरियस ले लिया कर बात नै। छोरा तो उठै सांसम सांस होके उलझ पुलझ हो रहा है, अर मैं बताण आया हूँ, our new भी कोनी है, हाँ रै लड़्या किस तरह, कित था, ये बात पूछ्या करें। तो भाई मैं किसा पेला सूं भाई, उस पर दवाई धर दूंगा, ठीक हो जाएगा। ये तो बात ले बैठी तमने, आई ध्यान, सपेला बुला लिया, वो जहर चूस देगा के, हैं? हांडी जागा लंगड़ांदा। मैं बताऊं, जीवेगा ना मरेगा, मैं तो न्यू कह के आया हूँ, डॉक्टर के ले जाओ इसनै किसी बढ़िया हॉस्पिटल में। तो वो तो दिखा लेंगे, तो अस्पताल में ले जाएंगे तो ठीक रहेंगे। ये वो पहले दवाई कड़ा है भाई, वैद बुला दिया, अरे बोले वो भभूति खुआ दी, बोले वो खुआ दी, टेम गए। एक बात बताऊं, ये वो टेम कोन रह रे, अर ना वो सपेले रह रे, अक जहर नै काढ़ देंगे। ये तो कोई बढ़िया हॉस्पिटल में जाएंगे ना, तो ये सल्ला बैठेगी। और न्यू देख, कदे उसनै बोल के ल्याऊं, कदे उस माणस नै बोल के ल्याऊं, और उस पां कै जेवड़ी बांध राखी कसूती कर। भाई, जेवड़ी तो ठीक बांध राखी सै, न्यू कह जेवड़ी बांध्या पर जहर ऊपर नै कोन चढ़ै। बस कर दी ना बावळां वाली बात। न्यू कह ऊपर नै कोन चढ़ेगा, पिंडी तै तो ऊपर सांप लड़ रहा है गोड्डे के धोरै, और नीचे वा जेवड़ी बांध राखी है बावली बुच्चा नै। अशोक, न्यू बता, और 5-10 आदमी तो खड़े होंगे। 5-10 आदमी? मैं न्यू कहूँ 60-70 आदमी। उनकी तो याद है और ही सै। ठीक सै, छोड़ा नै, ले जाएं किते ले जाएं उठै। तू न्यू बता, खाद लिया है? खाद तो भाई कोन ल्याया सूं। फिर वो हरीश कित जा रहा है? के बूझेगा भाई हरीश की, एसी म्हारे घर नै इसी लगा राखी सै, वो तो भीतर तै कोन लिकड़ै। ताऊ, कौन? ताऊ, वो हरीश कोन काम कर रहा है? अरे न्यू करे, इस गाडले की चाबी मन्नै दे दे, ले तेरे भी कट्टे कर ल्याऊंगा और मेरे भी ले आऊंगा। अलमारी की चाबी और गाड्डे की चाबी गद्दा नीचे राखै सै भाई, किसे नै कोन दे वो। एक बात बताऊं ताऊ, नीत तो तेरी भी कोनी, और तेरे तो रोहित ए बढ़िया था, कहन फोन कर दिया आया करता छोरा, इसा बाहर भेज्या है तन्नै भी। और जो काम हो नै, वो अपना करवा लिया करो, ठीक सै। इब घर में तू रह रहे होंदा हांडेगा, तू बाजार में जागा, और फिर घसड़ पेसड़ किसी ट्रैक्टर में गिर गया, तन्नै यो गाड्डा चलाणा आंदा है कोनी, और फिर मन्नै टोकेगा ना, चीज बताऊंगा। किसी बावली बात कर रहा है? कर राखी बावली बात। बता, भीतर सो सब बालक, भीतर चल्या जा भाई, मैं चाबी लेण। आ जा साढ़े खामखा, बोले सांप लड़ गया, हम के करां भाई, दिखा लियो अपणे नै। जबरदस्ती मेरा ब्याह तो करवा दिया, पर जो सुकून तेरे मिले है ना, उसमें सै ही कोनी। और फूटी आँख नहीं सुहांदी मन्नै तो वा। मन्नै ना आज बड़ी मुश्किल तै भेजी प्लाट में, जावे ना थी। मन्नै तो नू लागे है उसनै शक ना हो गया हो कदे। पड़ी रहेगी, मैं हूँ ना तेरे गेल, उसका शक दूर दूर रहेगा अपणे तै। इब तो रोहित भी आण आला है, फिर तो बात करण का मौका भी ना मिले। आज तो होली। इसी बात ना करे तू, वारी सवेरी टाइम तन्नै काढना पड़ेगा। क्यूकर काढूंगी, इतने दिन में आया है वो, उठण भी ना देवे धोरै तै, बतलाए जाऊंगा, सारी बताऊंगा आके नै उड़ै के होया, के ना होया। मेरे तै मिलण की जिम्मेवारी तेरी है। के कर रहे हो? के करण लाग रहे हो तम? बाणा, के हो सब? हैं? बाबू! माँ! कड़ै रहो तम? के चाल रहे हो घर में? के हो गया रे? देख ले तू। संभाल लिया करे। अरे इसे जमा डूब गया भाई। ना बाबू, बस यूं बैठे थे हम तो। बैठे थे? अरे जमा शर्म बेच खाई के? बैठे ना थे माँ, इनकी हरकतां का तो मन्नै पहला ही बेरा लाग लिया था, पर मैं तो शर्माती ए ना बोलूँ थी, पर आज तो थमने कती ए शर्म तार के धर दी। के बात जीजी, क्यां तै मेरा घर उजाड़न पे तुल रही है तू? दो बार पकड़ लिए थे माँ, जब तो इन्नै नू कह के बात टाल दी, भाभी थी, मजाक करूँ था, इसी कोई बात ना थी। और आज इब क्या हो गया? क्या करता बेटा, मजाक करूँ? ये है के मैं मजाक है? अरे, तन्नै जमा भी शर्म नहीं आई? के करण आ रहा था तू? हैं? तेरी माँ समान भाभी रही है। के बात? कती डूब गया? मेरी जिंदगी खराब करनी थी के? जब भाभी के चक्करां में था तो जरूरी था ब्याह करना? तेरे ती के कह दूं, सारी कमी तो इस रांड की है जो बसदा घर सुहाया कोनी। अर तू तो नू कह था, भाई मैं संभाल लूंगा घर, नू संभाल्या करे, के करे? यो के घर संभाला भाई, इसने तो नाश कर दिया इसने। बाबू, अरे रुक जा। हैं? सारी गलती होगी बाबू। गलती होगी। डट जा बाबू, इसका क्यों मारण लाग रहा है? एकला इसकी गलती ना है, पानी तो आड़े मरा था। के बात जीजी, के मिल गया तन्नै मेरा घर उजाड़ के? और जब तन्नै यो इतना ही अच्छा लागे था तो ब्याह कराण की टाल कर देती। मेरी ये जिंदगी खराब करनी थी क्या थमने? बेटा, इनती समझाया कोई फायदा कोनी। और सुने, मन्नै ना रहना तेरी गैल, तलाक दे दे। ना जी, मन्नै माफ कर दो, गलती होगी मेरे पे। अरे बेशरम, तू तो बोल ले ना, तेरे कान्ही तो देख देणी भी की ना मन्ने। बाबू, एक तलाक तो मैं ना रहूं भी इस घर में, ठीक सै? ना जी। ना भाई। आगे तै इसी गलती ना करूं। माफ कर दे मन्ने। नादानी में होगी। अरे नू बता मन्ने, किस चीज की कमी छोड़ी थी रे? तन्ने 10,000 रुपये मांगे, मन्ने 15 भेजे। तन्ने तेरे मुंह में चीज का नाम लिया, उससे पहले तन्ने चीज हाजिर मिली। भाई मैं क्या करूं, मेरी आंख्यां पट्टी बंध रही थी, बहक गया था मैं। ये भी इस चीज का बाबू एक ही समाधान है, मन्ने न्यारा कर दे, मैं ना रहूं इनके गैल में। तो रहणा तो मन्ने भी कोनी इब, मैं भी तलाक ए ले लूंगी। आंख्यां देखी माखी ना खाई जा, सब कुछ बेरा होते हुए भी मैं इस घर में रहूंगी? इतनी तो पागल मैं भी कोनी। सविता, जो मेरे पे पहला होया ना, गलती होगी मेरे पे, आगे तै इसा कुछ भी ना होवे। हम दोनों राजी तरियां रह लियो। आड़ै सुन्ना क्यों हो रहा है? उसतै माफी मांग ले, बढ़िया रहा, घर बस जाएगा। रहण दे बाबू। सविता, आगे कोनी करूं इसी गलती, माफ कर दे मन्ने। ए बेटी, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, देख मेरी लोग हंसाई हो जाएगी गाम में। देख, इज्जत तो बाहर किसे ना बेरा, और अपनी बहुत इज्जत है गाम में। सुथरी ढाल न्यारे होके रह लो, और इस बात नै आड़ै ही दाब दो इबे। रहण दे माँ, कोई बात कोनी बेटा, कर दे माफ। माँ, रह तो सीर में लेवेंगे, पर आगे इसी गलती ना होवे। बस एक मौका दे दे भाई। ठीक सै, कर दिया माफ, जा।